पर मूंखे ख़बर आहे जिन माण्हुनि तो मथां हथ खणणो जेसीं ताईं तूं हुनजी मुंडी न मरोड़ींदे न तेसीं ताईं तोखे आराम कोन ईंदो। त पोइ अजायो पाण खे परेशान छो थो करे? खण हथियार त हिन रब्बो ऐं रुस्तम जे घर में घिरी उन्हनि जूं क़बरूं उते जो उते था ठाहिनि। इहो न सोचो त हू हींअर लापरवाही जी निंड सुतल हूंदा। वली मथां हथ खयो अथनि त उन्हनि जा दोॾा बि खुलियल हूंदा। मुआ भितुनि खे अड़ ॾियो लिका वेठा हूंदा ऐं सॼी राति जागी गुज़ारींदा हूंदा। भले हू मोर्चा बंदि हुजनि पर मां उन्हनि जी दिलेरीअ खां वाक़ुफ़ आहियां। पर जेकॾहिं उन्हनि जे घर में उन्हनि जूं क़बरूं न ठाहियमि न त मुंहिंजो नालो बि मौलादाद न आहे। छा सलाह थी अदा? मौलादाद मां रुस्तम ऐं रब्बो खे मारणु कोन थो चाहियां। इहे ॿई मूंखे झुकाइणा न झुकाइणा पंहिंजे पेरनि ते। मौत उन्हनि लाइ नंढड़ी सज़ा हूंदी, नंढड़ी। पोइ इन्हनि खे दलड़नि सां सुकियूं मारियूं ॾींदियूं। पोइ वञी झुकंदा त पोइ चांबुक हथ कर। सुभाणे उन्हनि मां हिक खे ॿधी खणी हलंदासीं उनजी खल लाहिण लाइ। चालू मस्ताने के बठी हल। हल हाँ तू हल तो सही हींअर त हल। हाणे कम जूं ॻाल्हियूं थियण घुरजनि पर कम त तूं सम्झी वियो हूंदे। तोखे मां वधीक छा सम्झायां? 5 ॾींहनि खां वधीक मां हिकु पल बि इंतज़ार कोन कंदुसि। ऐं 6 ॾींहं जी ज़िम्मेदारी तुंहिंजी हूंदी ऐं वो क़यामत जो ॾींहुं हूंदो। ऐं उन क़यामत जे ॾींहं खे अची पाण मोड़ी जा। बाबा ॾींहुं हिन खे हथियार। तुंहिंजी ज़बान ते हिकु आहे ऐं अखियूं ॿियो थियूं ॿुधाइनि। तुंहिंजूं ॻाल्हियूं मूंखे दिलि सां कोन थियूं लॻनि। कूड़ था ॻाल्हाए तूं। सच सच ॿुधाए भाॼई मरियम किथे आहे? जबल अम्मा खे महफ़ूज़ हंध ते छॾे आया आहियां। तोखे यकीन नथो अचे न त हल मूंसां मां तोखे अम्मा सां मिलायो था। उठ उठ मूंसां। ठीक है मोरे ठीक है। ॻाल्हि ॿुध चाची जेकॾहिं महफ़ूज़ हथनि में आहे हा पोइ हुन में चिड़ी ॻाल्हाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे? छो थो चिड़ी ॻाल्हाए? असां बि इहो ई था चाहियूं त चाची कंहिं महफ़ूज़ हथनि ते पहुचे मूंखे चिड़े जबल थो ॾियाराए। मां ऊची आहे जबल ईअं थो ॻाल्हाए त मूंखे माउ जी परवाह ई कान्हे का। सही ॻणती हीअं थे आहे। मुंहिंजी बि भाॼाई आहे, माउ आहे, भेण आहे। मुंहिंजो बि भाॼाई मरियम सां हर रिश्तो जोड़ियल आहे। मुंहिंजी दिलि में वहम वेठा।
तॾहिं मां तोखां पुछां थो ऐं तूं जज़्बाती थी रहियो आहीं। चङो हाणे बस बस हिन पासे ॾे वञी आराम कर। हल हिन पासे ऐं ॿुध हींअर तूं सुम्हंदे न राति जो सुजाग रहंदे छो त असांखे सुम्हणो आहे आराम करणो आहे। हल हली सुम्ह। कंहिं चयो तोखे त हथियार घर में छॾे वञी दुश्मननि जे रुख चढ़। हू तुंहिंजा सॻा मामा त न आहिनि न जो तोखे छॾे ॾींदा। जॾहिं असां वलीदाद जा गोॾा भञी सघूं था त छा हू असांखे माफ़ कंदा? खैर आहे पुट खैर आहे, तूं वधीक परेशान न थी। अलाह साईं कयो त बचाव थी वियो, पर आइंदा अहिड़ी ग़लती न कजो। जॾहिं बि घर खां ॿाहिरि निकिरो न त ॿई सोट घरां गॾिजी निकिरंदा कजो, सम्झो? अबा बचाव त थियो न, या के ओला सवला सुका धक हणी विधा अथऊं तोखे। तव्हां पंहिंजी इहा हमदर्दी पाण वटि रखो। मुंहिंजे फटनि मथां लूण न बुरकियो त बहितर आहे। अड़ी भागन भरी तुंहिंजा भाग उपता टोपा पंहिंजा ॾोहो बाथियो वञी भागन भरीअ जो। माई हाणे वधीक घणी सियाणी न थी, न विझ मुंहिंजे मथे में सूर। वाह दावा वलीदाद जी कावड़ सां फ़कीरनि मां था कढो। माई जॾहिं तूं घर जी हिक कुंड वठी वेही रहंदी त असीं भला तोखे छो बुरो भलो चवंदासीं? पर तूं त बस अदा बस, मूंखे घणी सिलाई करण न सेखारे। भागन भरीअ खे ख़बर है त कीअं उबता या सुबता टोपा ॾीबा आहिनि। वञूं था वञी पंहिंजी कुंडड़ी वठी था वेहूं। अचो मर हलो। शेर खान जी धीअ जी सज़ा असां छो लोड़ियूं? हर हाल में शेर खान खे मारणो ई पवंदो। जेकॾहिं शेर खान खे न मारियो
तरस मुझे सिर मथा एक अड़ो तदा खणदो जेको ता जिंदगी थोई कोन सकंदुस। मुखे माफ करे छॾिया शेर खान। मां सही आहियां या ग़लत या ख़बर मुखे नथी पए। अम्माई चाचा जी आज़ादी जी कीमत जेकॾहिं तुंहिंजो सिर हुजे हां तॾहिं बि तोखे बख़्श कयां हां। पर जे हाणे तोखे बख़्श कयूं त मूंखे तमामु वॾी क़ीमत चुकाइणी पवंदी। मूंखे माफ़ करे छॾिजो शेर खान, मूंखे माफ़ करे छॾिजो। मोरा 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 सही सही ॿुधाए छा ॻाल्हि आहे? मोरा कूड़ कॾहिं बि लिकंदो नाहे। चाची सूरन में आ ऐं तूं असां को ॻाल्हि लिकाई पियो। मूं तव्हां खां का बि ॻाल्हि नाहे लिकाई। त पोइ हींअर छा हुयो? निंड में पंहिंजी माउ खे छो पियो पुकारी? बुरो ख़्वाब हुयो जेको वयो गुज़री। जबल छॾीसि। यदि मोर असांखे पंहिंजो सम्झे ई नथो त पोइ हिनखे ज़ोर छो लॻायूं? छो लॻायूं हिन ते ज़ोर? अबा हे हाणे हिते असांखे कोन सहंदा हिन घर में, तॾहिं वेठा था उबता ट्रोपा ॾियनि। हाणे मुंहिंजी सलाह वठो, लॾो खणी हली बेहद काथे वेहूं। ओ अम्मा सच थी चवी, सोराना सच थी चवी। अॻे त असां कमरनि में वेठा हूंदा हुआसीं, हाणे असांखे धिके खणी वण हेठां वेहारियो अथनि। लॾो खण त हितां हलो, एॾा बेइज़्ता न आहियूं, न त मां बाबे खे खणी हलियो ईंदुसि। बाबा हितां निकिरंदासीं त पट पधर ते हली वेहंदासीं। हिते त पोइ बि घर में त वेठा आहियूं न बाबा। ओ फ़कीर, मां निकरण जी ॻाल्हि नथी कयां, अञा त उबता ट्रोपा ॾियणा पिया हिन। हेड़े पुठी तुंहिंजनि उबतनि ट्रोपनि सां सभिनी खे आज़ार में विधो आहे। जेकॾहिं फज़ील सां चुप करे वेही आहे त बस चोरी बस, तूं मूंखे इहा सिलाई करण न सेखारे। मां खूब ॼाणा थी त कीअं उबता ट्रोपा ॾिबा आहिनि ऐं कीअं सुबता। अम्मा जेको कुझु करणो अथई जल्दी कर, 5 रुपया घटि कम खे पट। हिन वण हेठां असांखे निंड बि कान थी अचे। ओ मुंहिंजा अब्बा, तूं कुझु ॾींहं सब्र कर, पोइ ॾिस जाए इहो सावणो हिते वण हेठां हूंदो ऐं असां विच अंगण ते। ॾिस त मां कीअं थी पोइ उबता ट्रोपा ॾियां। अहिड़ी भागन भरी तुंहिंजा तूं असांखे माराईंदी भागन भरी, तूं अञा असांखे 2000 में विझंदीअ। मुड़ भागन भरी मुड़। मुंहिंजी सलाह वठ मुंहिंजी। बस कर हाणे, बस कर फ़कीर, तूं मूंखे सिलाई न सेखारे। मां ॼाणा थी पई त कीअं उबता ट्रोपा ॾिबा आहिनि। तूं असां सभिनी खे मारे छॾ। ऐसे यादि रख, शेर खान जो ॾस तोखे कॾहिं बि न मिलंदो। असां सभिनी जो मौत शेर खान जी ज़िंदगी एवज़ महा कोन आहे रे सा। इहा मूंखे ख़बर आहे त तव्हां चमड़ा आहियो, चमड़ा। मरंदो पर मुड़ंदो कोन।
पर मां भी तहांखे मारींदुसि कोन। जानू जानू आयो सरकार आयो। हलिया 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 हलिया। दरवेश शादी करने कंजूस में शादी क्वार का क्या क्वार क्वार। दरवेश हू बिठी आहे तुझी लाल कुमार। बावन खान खुदा जे वास्ते यो जुल्म न कर रहे सर। जुल्म न कर तो सब मरी भी ना सी तुम्हें। तव्हां कहिड़ो मूंखे ज़िंदा छॾियो आहे जो हाणे मूं मां रहम जी उम्मीद पिया रखो। न कर जुल्म रेसा साथे न कर जुल्म। जेकर तू असांखे गुनहगार तो तमवी न तो खण बंदूक खण मार असां सभिनी खे। मूंखे कसम आहे परवरदिगार जो जंहिं असांखे पैदा कयो आहे। खण बंदूक खण मार असां सभिनी खे। असां सभिनी जा खून तोखे मां पाणस मां पाण खून तोखे ॾींहं क़यामत ताईं। इसरे सर इहो जुल्म न कर असां मथां। मुझे मां मरी वेंदी रेसा मुझे मां मरी वेंदी। औरत जी इज्जत करण सिखो रेसा। औरत जी इज्जत तव्हांखे बि कंहिं औरत जनम ॾिनो हूंदो। तव्हांखे उन औरत जे थन जो कसम आहे। मूं ते इहो ज़ुल्म न कयो। मूं ते इहो ज़ुल्म न कयो। ख़ुदा जे वास्ते मूं ते इहो ज़ुल्म न कयो। रेसा इहो ज़ुल्म न कयो। इहो ज़ुल्म न कयो ख़ुदा जे वास्ते रेसा। तोखे शेर खान जी ज़िंदगी पंहिंजी जान खां वधीक अज़ीज़ आहे। मां कसम खणी थो चवां त पोइ पंहिंजी मां जी शादी इन दरवेश सां थियणु। हाँ मैं शादी कंदुमि। बख़्श कई मूं ज़िंदगी शेर खान खे। बख़्श कया मूं समूरा खून तव्हांखे। कबूल आहे मूंखे रेसा। कबूल आहे मूंखे तव्हांजो शर। मां शेर खान जो लाश खणी तव्हांजे कदमनि में रखंदुसि। पर हिकु ॻाल्हि यादि रखना रेसा। मुझी मां ॾांहुं को बि मेरी अखर न ॾिसंदो। तुंहिंजे माउ जी इज़त या शेर खान जो सर फैसलो तुझे हथ में आहे।